महाभारत युद्धर शेषरे गांधारी तांकर सत्पुत्रंकु हराई दुखरे भांगी पड़िथिले। से विश्वास करुथिले जे भगवान श्रीकृष्ण दिव शक्ति थिबा सत्वे चाहिथिले युद्धकु बंद करि पारिथान्ते। गांधारींको सत्पुत्र हराई कृष्णंकु अभिशाप देइथिले, आजिकु 36 वर्ष मधरे तुमर जदुवंश संपूर्ण लोप पाइब। समय बीतीगला एवं ठीक 36 वर्ष परे तांकर अभिशाप प्रकाश पाइला। यादव मानंको भितरे मारात्मक संघर्ष आरंभ हेला। सेमाने परस्पर को हत्या कले एवं विशृंखलारे महानद बारका नगरी समुद्र द्वारा ग्रास होईगला। गोटिए दिन भगवान श्रीकृष्ण नदी कूलरे थिबा सियाली लटारे सोई रही विश्राम नेउथिले। सेही मुहूर्तरे शबर जातिर जरा नामक शिकारी धनुतीर धरी शिकार उद्देश्य जंगलरे प्रवेश कला। दूररू से कृष्णंको चमकदार लालपादकु हरिणर कान भाबी एक तीर छाडिले। तीरटी जाई भगवानंको पादरे जोररे आघात कला। जरा जेबे पाखकु जाई देखे भगवानंको पादरे फुटी प्रचुर रक्तस्राव हेउछि। जरा देखिबा मात्रे निजर भूल पाई अनुतप्त होई कृष्णंकु क्षमा प्रार्थना करुथांती। तांको पाद तळे लोटी पड़िले, प्रभु मोर बड़ भूल होई जाइछि। कृष्ण तांकु धीरे धीरे कहिले, निजकु दोष दियो नाही। त्रेता जुगरे तुमे राजा बाळिथिल, तुमे एमिति एक बर प्राप्त पाइथिल। तुम सम्मुखरे जेउ प्रतिद्वंदी युद्ध करिब तार अधा बळ तुमे नेब। सेथिपाई मु गछ पछरु रही तीर मारी हत्या करिथिली। सेही कार्य युद्धर नियम विरुद्ध थिला। मोर अंतिम समय तुम द्वार हेबाकु थिला। विचलित शिकारी को शांत करी कृष्ण तांकर नश्वर शरीर छाड़ीदेले। अत्यंत दुखित होई जरा अर्जुनंको पाखकु दौड़ी जाई तांकु सबुकिछि कहिले। अर्जुन शुणी दुखरे भांगी पड़िले। कृष्णंको अंतिम संस्कार कले। कृष्णंको दिव शरीर हृदय को छाड़ी पाउंस होईगला। से हृदय दिवतारे झलसी उठिला। अर्जुन अति आश्चर्य होई कृष्णंको पवित्र हृदय को एक काठ बाक्सरे जत्नरे रखी समुद्ररे भसाई देले। बाक्सटी समुद्ररे भासी भासी आसी ओडिशार समुद्र कूलरे दृश्य हेला। सेठारे आदिवासी संप्रदाय बास करुथिले। सेमानंको मुख विश्वसुंको नेतृत्वरे बाक्सटी को उद्धार करी खोला जिबारु अति उज्जवल हृदय को देखिबाकु पाइले। एहाकु दिव आत्मा भावरे चिन्नी पारिले। एहाकु एक गुप्त गुंफारे भितरे रखी नीलमाधव भावरे पूजा करुथिले। केवल तांको संप्रदाय गोष्ठी एही पवित्र उपस्थिति विषय जानिथिले। सेतेबेले अवंतिकार बहु दूररे राजा इंद्रद्युम्न रहुथिले। से भगवान विष्णुंकर जणे महान भक्त थिले। से प्रभुंको दिव्य रूपरे दर्शन करिबाकु आग्रही थिले। गोटिए दिन रसीद नामक जणे परिभ्रमणकारी राजा इंद्रद्युम्नंको पाखकु आसी कहिले, महाराज भगवान विष्णु ओडिशारे गुप्त भावे नीलमाधव भावरे पूजा पाउछंती। आपणंकु एही पवित्र स्थानकु गुप्त भावरे खोजिबाकु पड़िबो। राजा आनंदित होई तुरंत तांकर ब्राह्मण पुरोहित विद्यापतिंकु नीलमाधव खोजिबा पाई ओडिशा पठाइले। दीर्घ दिन खोजाखोजी परे विद्यापति जानिबाकु पाइले जे शबर जातिर मुख गुप्त भावरे एक गुंफारे देवतांकु पूजा करुछंती। विद्यापति समुद्र कूले कूले जाई निकटस्थ शबर संप्रदाय गाँरे पहुंचिले। शबर जातिर राजा विश्वावसु विद्यापतिंकु देखि स्वागत कले। विद्यापति अनुरोध कले, दयाकरी मोते दिवपूजा स्थल देखांतु। विश्वसु मना कले, मु करि पारिबि नाही। खाली हातरे फेरिबा नेई चिंतित एवं द्वंद्वे पड़ी विद्यापति गाँरे रहिले। सेठारे से विश्वसुंको झियो ललितांकु प्रेमरे पड़ीगले एवं खूब शीघ्र सेमानंकर विवाह होईगला। किछि दिन परे विद्यापति ललितांकु धीरे धीरे अनुरोध कले जे से तांको पितांकु नीलमाधवंकु देखा करिबाकु दियंतु। ललिता राजी हेले, विश्वसु राजी हेले, किंतु गोटिए कठोर शर्त सहित
ବିଦ୍ୟାପତିଙ୍କୁ ଆଖିରେ ପଟି ବାନ୍ଧିବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଦ୍ୟାପତି ରାଜି ହେଲେ ଏବଂ ଚତୁରତାର ସହିତ ତାଙ୍କ ସହିତ ସୋରିଷ ଦାନା ବହନ କଲେ। ଗୁମ୍ଫାକୁ ନେଇଯିବା ସମୟରେ ସେ ଗୁପ୍ତ ଭାବରେ ରାସ୍ତାରେ ସୋରିଷ ଦାନା ପକାଇଲେ। ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ସେ ନୀଳମାଧବଙ୍କ ଦିବ୍ୟ ରୂପ ଦେଖିଲେ ଏବଂ ମୋହିତ ହୋଇ ଠିଆ ହେଲେ। ଫେରିବା ପରେ ସେ ତୁରନ୍ତ ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନଙ୍କୁ ସବୁକିଛି ଜଣାଇଲେ। ମାସେ ପରେ ସୋରିଷ ଦାନା ଗଛରେ ଗଜା ହୋଇ ସଠିକ୍ ଗୁପ୍ତ ପଥ ପ୍ରକାଶ କଲା। ରାଜା ପଥ ଅନୁସରଣ କଲେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଗୁମ୍ଫାରେ ପହଞ୍ଚିଲେ ମୂର୍ତ୍ତି ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଯାଇଥିଲା। ନିରାଶ ହୋଇ ରାଜା ତାଙ୍କ ପ୍ରାସାଦକୁ ଫେରିଗଲେ। ସେହି ରାତିରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ତାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ ଦର୍ଶନ ଦେଲେ ଏବଂ କହିଲେ, ମୁଁ ଆଉ ନୀଳମାଧବ ଭାବରେ ତୁମ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇପାରିବି ନାହିଁ। ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯାଅ। ମୋର ପ୍ରତୀକ ସହିତ ଚିହ୍ନିତ ସୁଗନ୍ଧିତ ଲାଲ କାଠର ଏକ ଦିବ୍ୟ କାଠ, ଶଙ୍ଖ, ଚକ୍ର, ଗଦା ଏବଂ ପଦ୍ମ ସେଠାରେ ଭାସିବ। ସେହି କାଠରୁ 3ଟି ମୂର୍ତ୍ତି ଖୋଦନ କରି ମୋତେ ପୂଜା କର। ଦିବ୍ୟ ବାର୍ତ୍ତା ଅନୁସରଣ କରି ରାଜା ପୁରୀ କୂଳରେ ପହଞ୍ଚିଲେ ଏବଂ ଉଜ୍ଜଳ କାଠ ପାଇଲେ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଲୋକମାନେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ କେହି ଏହାକୁ ଉଠାଇ ପାରିଲେ ନାହିଁ, ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜଣେ ଆଦିବାସୀ ନେତା ଆସି ସେମାନଙ୍କୁ ରାଜପ୍ରାସାଦକୁ ଆଣିବାରେ ସାହାଯ୍ୟ କଲେ ନାହିଁ। ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ କୌଣସି କାରିଗର କାଠ ଖୋଦନ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ଏହି କାଠ ଅତ୍ୟଧିକ ଦିବ୍ୟ, ଆମର ଉପକରଣ ଅଦରକାରୀ, ସେମାନେ କହିଲେ। ସେହି ରାତିରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ରାଜାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ ପୁନର୍ବାର ଦେଖାଦେଲେ। ସ୍ୱର୍ଗୀୟ ସ୍ଥପତି ବିଶ୍ୱକର୍ମାଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କର, ସେ କେବଳ ଏହା କରିପାରିବେ। ରାଜା ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଏବଂ ବିଶ୍ୱକର୍ମା ଜଣେ ବୃଦ୍ଧ ବଢ଼େଇଙ୍କ ରୂପରେ ଦେଖାଗଲେ। ସେ କହିଲେ, ମୁଁ ମୂର୍ତ୍ତିଗୁଡ଼ିକୁ ଖୋଦନ କରିବି, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ସର୍ତ୍ତରେ। ମୋତେ 21 ଦିନ ପାଇଁ ଏକ ବନ୍ଦ କୋଠରୀରେ ଏକାକୀ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯଦି କେହି ଶୀଘ୍ର ଦ୍ୱାର ଖୋଲିଦିଏ ତେବେ ମୁଁ ମୂର୍ତ୍ତିଗୁଡ଼ିକୁ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଛାଡ଼ିଦେବି। ରାଜା ରାଜି ହେଲେ। ବିଶ୍ୱକର୍ମା ବନ୍ଦ ଦ୍ୱାର ପଛରେ ତାଙ୍କର ଦିବ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଉପକରଣର ଶବ୍ଦ ଦିନ ଧରି ପ୍ରତିଧ୍ୱନିତ ହେଉଥିଲା, କିନ୍ତୁ ତମ ଦିନରେ ସମସ୍ତ ଶବ୍ଦ ବନ୍ଦ ହୋଇଗଲା। ଚିନ୍ତିତ ହୋଇ ରାଣୀ ରାଜାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କଲେ, ଯଦି ସେ ଭୋକ କିମ୍ବା ତୃଷାରେ ମରିଯାଇଛନ୍ତି ତେବେ କ'ଣ ହେବ? ଆମକୁ ଦ୍ୱାର ଖୋଲିବାକୁ ପଡ଼ିବ। ରାଜାଙ୍କ ଧାସତ୍ୱ ରାଣୀ ଜିଦ୍ ଧରିଲେ। ସେମାନେ ଗୁଣ୍ଡିଚା ଦ୍ୱାର ଖୋଲିଲେ। କେବଳ ଦେଖିଲେ ଯେ ବୃଦ୍ଧ ବଢ଼େଇ ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। 3ଟି ଅପୂର୍ଣ୍ଣ ମୂର୍ତ୍ତି ଛାଡ଼ି ସେମାନେ ସର୍ତ୍ତ ଭାଙ୍ଗିଥିବା ଜାଣି ରାଜାଙ୍କ ହୃଦୟ ଭାଙ୍ଗିଗଲା। ଏହି କାରଣରୁ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ହାତ ଏବଂ ପାଦ ଆଜି ମଧ୍ୟ ଅପୂର୍ଣ୍ଣ ରହିଛି। କିନ୍ତୁ ରାଜା ଯେତେବେଳେ ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୂର୍ତ୍ତି ପାଖକୁ ଗଲେ ସେ ଏକ ହୃଦୟ ସ୍ପନ୍ଦନ ଅନୁଭବ କଲେ। ଏକ ଦିବ୍ୟ ଶବ୍ଦ ଉଦିତ ହେଲା, ପ୍ରକାଶ କଲା ଯେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ହୃଦୟ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରୂପରେ ବାସ କରୁଛି। ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ପୁରୀର ଜଗନ୍ନାଥ ଧାମ ଭାବରେ ଆମେ ଯାହାକୁ ଜାଣିଛୁ, ସେଠାରେ 3ଟି ପବିତ୍ର ପ୍ରତିମା ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ପ୍ରଭୁ ବଳରାମ ଏବଂ ଦେବୀ ସୁଭଦ୍ରା ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପୃଥିବୀର ଏକମାତ୍ର ଜୀବିତ ଦେବତା ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ, ଯିଏ ତାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଭକ୍ତଙ୍କୁ ଶୁଣନ୍ତି, ବୁଝନ୍ତି ଏବଂ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତି।